अस्सलाम वालेकुम, उम्मीद है आप लोग ठीक होंगे, खैरियत से होंगे। आज मैं फिर से मौजूद हूँ कनाडा के शहर टोरंटो में। लास्ट टाइम मेरी वीडियो थी फ़खर के साथ जिसमें हमने टोरंटो के बारे में काफ़ी सारी बातें की थी, काफ़ी सारी इन्फॉर्मेशन ऐसी शेयर की थी जो न्यू कमर्स के लिए हेल्पफुल हो। फ़खर की अब टोरंटो में जर्नी काफ़ी लंबी हो चुकी है, तकरीबन 1.5 साल से ये टोरंटो में रह रहे हैं। तो आज हम ज़रा उन पहलुओं पे बातें करेंगे जो टोरंटो के बारे में थोड़े से बॉदरसम हैं, जिनकी वजह से लोगों को थोड़ी परेशानी होती है या थोड़ा सा मुश्किल होती है, स्पेशली न्यू कमर फैमिलीज़ को। तो अस्सलाम वालेकुम फ़हद, कैसे आप? वालेकुम सलाम, ठीक ठाक अल्हम्दुलिल्लाह। ठीक है, थैंक यू सो मच। आपने फिर से मुझे होस्ट किया। एवरी टाइम आई एम इन टोरंटो दे आर वेरी काइंड टू हैव मी ओवर एंड रियली गुड केयर ऑफ मी, थैंक यू। अच्छा चलिए, ये टोरंटो से रिलेटेड बहुत सारे लोग इन्फॉर्मेशन जानना चाहते हैं क्योंकि टोरंटो इज़ अ मेजर सिटी। जो मेजर लोग जो आ रहे हैं वो टोरंटो आ रहे हैं, जो आना चाहते हैं वो टोरंटो आना चाहते हैं, तो इट्स वेरी अट्रैक्टिव। तो इस अट्रैक्शन की वजह से कुछ इस तरह की चीज़ें भी प्रिवेल कर रही हैं जो अब पहले ऐसा नहीं होता था। अब रिसेंटली ये प्रॉब्लम्स थोड़े बढ़ने शुरू हुए हैं, तो उन प्रॉब्लम्स की निटी-ग्रिटी में जाते हैं और उनको डिस्कस करते हैं। तो आपकी नज़र में जब आप काफ़ी अरसे से, जैसे आप शुरू से टोरंटो में रह रहे हैं, तो आपको क्या क्या ऐसी मुश्किलात का सामना करना पड़ा है जब से आप टोरंटो में रह रहे हैं, जो आप चाहते हैं कि लोग उसकी तैयारी करके आएँ या इस बारे में सोचें? जी, सबसे पहले तो हाउसिंग, मैं शुरू ही हाउसिंग से करूँगा। रेजिडेंशियल क्राइसिस जो इधर टोरंटो में चल रहे हैं, उनकी नज़ीर आपको, उनकी मिसाल नहीं मिलती पूरे कनाडा में। टोरंटो में घर ढूंढना बहुत ही मुश्किल है। जो भी नया आप कह लें कि इमिग्रेंट इधर आते हैं, न्यू कमर आते हैं, उन्हें सबसे पहले जो सबसे बड़ी मुश्किल का सामना करना पड़ता है वो घर ही है। और घर इधर ढूंढना इस कदर मुश्किल है कि उसके लिए फ़कत पैसों का होना काफ़ी नहीं होता, बल्कि यहाँ एक चीज़ जिसे हम क्रेडिट स्कोर कहते हैं वो भी उसके इक्वली उतना ही इंपॉर्टेंट है, बल्कि मैं कहूँगा पैसों से भी ज़्यादा इंपॉर्टेंट है। अब क्रेडिट स्कोर बनता कैसे है? वो इस तरह बनता है कि आप इधर वक्त गुजारें, आपके पास क्रेडिट कार्ड्स हों या आपने गाड़ी इंस्टॉलमेंट पे ली हो, आपकी ट्रांजैक्शन टाइमली हो, तो फिर आपका क्रेडिट स्कोर बनता है और फिर आप घर ले पाते हैं। तो हाउसिंग, सबसे पहले तो घर नहीं मिलता, ठीक है, क्रेडिट स्कोर होना चाहिए, ये होना चाहिए, वो होना चाहिए। उसके बाद अगर मिल भी जाए तो इधर के जो रेंट्स हैं, यानी अभी जो टोरंटो के अंदर डाउनटाउन में वन बेडरूम अपार्टमेंट का जो रेंट चल रहा है वो 2400-2500 से कम नहीं है। 2400-2500 डॉलर से सिर्फ आपको एक बेडरूम अपार्टमेंट या एक बेडरूम स्पेस आपको मिलेगी। जी, तो ये सबसे बड़ा मसला है, नंबर 1। जी, रेंटल स्पेशली ये बहुत सारे लोगों के लिए अभी बहुत क्रिटिकल सिचुएशन है टोरंटो में, क्योंकि रेंट्स बहुत ज़्यादा हैं, स्पेशली अपार्टमेंट्स के या बड़ी फैमिलीज़ के, स्पेशली जिनके ज़्यादा अफराद हैं, ज़्यादा बच्चे हैं, उनके लिए घर ढूंढना एक बहुत बड़ी स्ट्रगल है। फ़खर की अपनी फैमिली माशाल्लाह बड़ी फैमिली है, सो ही हैज़ गॉन थ्रू द प्रोसेस के जहाँ पे वो टेनेंट्स जो हैं जो उनको रिलेक्टेंट होते हैं लैंडलॉर्ड्स लीज़ करने के लिए जिनके ज़्यादा बच्चे हों, तो ये भी एक फैक्टर है। अच्छा, इसके अलावा हम दूसरे फैक्टर्स पे भी बात करते हैं, जैसे ट्रांसपोर्ट है, जैसे ट्रैफिक है। इसके बारे में थोड़ा सा आप गाइड करें कि किस तरह से यहाँ पे टोरंटो में इसका निज़ाम है, क्योंकि मैं जब भी टोरंटो आती हूँ मुझे लगता है ट्रैफिक पहले से ज़्यादा बढ़ चुकी है। जी, दूसरा सबसे बड़ा इशू जो किसी भी मेगा सिटी में अभी लोग फेस कर रहे हैं, टोरंटो में वो वर्स्ट है। आप कह लें कि अभी मैं एक रिसर्च सुन रहा था कि टोरंटो जो है वो नॉर्थ अमेरिका में और ख़ुसूसन कनाडा में नंबर 1 पर है ट्रैफिक जैम्स में, कंजेशन में। तो इतनी बुरी ट्रैफिक है कि आप अगर गार्डनर ले रहे हैं, यानी आप अगर डाउनटाउन जा रहे हैं या वहाँ से आ रहे हैं, तो आप अपने जहन में 1.5 से 2 घंटे रखें, क्योंकि यहाँ रोड्स तो बहुत वाइड रोड हैं, बट एट द सेम टाइम गाड़ियाँ इतनी ज़्यादा हैं और लोग ट्रैवल करने वाले इतने ज़्यादा हैं अपनी पर्सनल व्हीकल्स पर कि हमेशा ट्रैफिक जैम रहता है और आपका वक्त बहुत ज़्यादा ज़ाया होता है। उसका रिप्लेसमेंट टोरंटो में मौजूद है, TTC या सबवेज़, तो उसमें भी कभी कभार मसाइल पैदा होते हैं क्योंकि पैसेंजर्स बहुत ज़्यादा हैं, तो उसमें भी कुछ ऐसे मसले आ जाते हैं जिसकी वजह से लोगों को बड़ी दुश्वारी का सामना करना पड़ता है। तो दूसरा बड़ा मसला वाक़तन ट्रांसपोर्टेशन ही है। तीसरी चीज़ जो मैं आपको बताना चाह रहा था, हेल्थ के बारे में। हाँ जी, तो आप सिमाप कैलगरी से हैं, तो वहाँ चीज़ें अल्बर्टा में बहुत मुख्तलिफ हैं। हेल्थ इतना बड़ा इशू है यहाँ हेल्थ केयर टोरंटो में कि आप यकीन करें कि यहाँ सबसे पहले तो ये कि यहाँ फैमिली डॉक्टर्स का होना ज़रूरी है। पाकिस्तान जैसा नहीं है या दूसरे मुल्कों जैसा नहीं है कि आप जहाँ भी जाएं किसी भी डॉक्टर को आप पर्ची बनवाएं और चेक करवा लें। यहाँ फैमिली डॉक्टर का होना बहुत ज़रूरी है। उसके लिए आपको अपना फैमिली डॉक्टर बनाना पड़ता है जब भी आप इधर आते हैं। लेकिन मसला ये है
سب سے بڑا مسئلہ یہ ہے کہ جب آپ ادھر آتے ہیں تو آپ کو فیملی ڈاکٹرز کے لیے 6 ماہ 7 ماہ 8 ماہ کیوں میں لگنا پڑتا ہے ویٹنگ میں. زیادہ تر ڈاکٹرز تو لے ہی نہیں رہے, جو لے رہے ہیں وہ کہتے ہیں جی آپ 7-8 ماہ انتظار کریں. اس کے بعد پھر آپ کو ایک فیملی ڈاکٹر ملتا ہے, الاٹ ہوتا ہے تو آپ جاتے ہیں. نہیں تو واک-انز ہیں, واک-انز میں اگر آپ جائیں گے تو 4 سے 5 گھنٹے تو کہیں نہیں گئے ایک پیشنٹ کے لیے. جی اوکے. اور بہت اہم, سب سے اہم سوال جو جس پہ پوائنٹ کو ہم ڈسکس کرتے ہوئے ویڈیو کو وائنڈ اپ نہیں کر سکتے, وہ جاب ہے. جاب مارکیٹ ٹورانٹو کی کیسی ہے اور یہاں جاب ملنا کتنا مشکل ہے, جو نیو کمرز ہیں ان کو کیا اسٹرگل ہو رہی ہے, اور اپنی جرنی پہ بھی آپ تھوڑی نظر ڈال سکتے ہیں اسی کویسچن کے اندر. جی بلا شبہ ٹورانٹو سب سے بڑا شہر ہے, اس میں بہت زیادہ اپرچونیٹیز ہیں. لوگ سمجھتے ہیں کہ یہاں سب سے زیادہ جابز ہیں اور اس میں کوئی شک نہیں ہے, لیکن ایٹ دا سیم ٹائم بہت کمپیٹیٹیو مارکیٹ ہے. یعنی یہاں آپ یہ کہہ لیں کہ ایک نارمل سے ریزیومے والا بندہ یا سی وی والا بندہ جو ابھی اسٹارٹ اپ ہے وہ یہ ازیوم کر لے کہ وہ بہت زیادہ کامیاب ہو جائے گا تو تھوڑا مشکل ہے. کیونکہ جیسے جب صرف ہمارے ساؤتھ ایشینس ہی نہیں جبکہ دنیا کے جتنے بھی ممالک سے یہاں امیگرینٹ آتے ہیں, سب سے پہلے ان کی کوشش یہی ہوتی ہے کہ وہ ٹورانٹو میں آئیں اور یہاں ہی جاب کریں. تو اس سے ہوتا کیا ہے کہ جاب مارکیٹ میں مقابلہ بہت بڑھ جاتا ہے. دوسرے نمبر پر آپ کمپرومائزڈ ویجز پہ کام کرنا شروع کر دیتے ہیں. یعنی فرض کریں کہ اگر کیلگری میں آپ کو $20 پر آور مل رہا ہے تو یہاں انہیں پتہ ہے کہ لوگ بہت زیادہ ہیں, یعنی رسد بہت ہے اور طلب جو ہے وہ کم ہے امپلائز کی, تو وہ آپ کو $16 سے $17 پر بھی آپ کام مل جائے گا, یعنی $3 سے $4 کم ملیں گے. جی اچھا, آج ہم نے کافی نیگیٹو باتوں پہ جو ہے روشنی ڈالی ہے. اس کا ہرگز مطلب یہ نہیں ہے کہ لوگوں کو ہم وہ کریں ٹورانٹو سے بھگائیں یا موٹیویٹ نہ کریں کہ ٹورانٹو آئے. ہم صرف نیٹی-گریٹیز پہ بات کریں کہ اکثر لوگوں کو جو میجر پرابلمس, فیکچوئل نالج ہے یہ کہ لوگوں کو ابھی ان مسائل کا سامنا ہے, جس کی وجہ سے ہجرت کا رجحان اس پروونس سے بڑھ گیا ہے. لوگ کافی زیادہ البرٹا موو کر رہے ہیں, چھوٹی پروونسز میں موو کر رہے ہیں, کیونکہ یہاں کی پراپرٹی ان کو بڑی میجر جو ہے وہ ایک ریونیو دیتی ہے, اور وہ دوسری جگہ جا کے گھر بھی پرچیز کر لیتے ہیں اور سیٹل بھی ہو جاتے ہیں. تو اور باقی جاب مارکیٹ وغیرہ کے لیے بھی لوگ دوسری پروونسز میں جا رہے ہیں. تو اگر آپ کینیڈا ابھی نہیں آئے اور آپ کنسیڈر کریں ٹورانٹو کو, تو اگر یہ فیکٹرز آپ کے لیے بودسم نہیں ہے تو پھر تو آپ ٹورانٹو آئیں. لیکن اگر یہ چیزیں آپ لوگوں کے لیے امپورٹنٹ ہے تو پھر آپ کو کنسیڈر کرنا چاہیے دوسرے شہروں کو بھی جہاں آپ کی کاسٹ آف لیونگ اچھی ہو اور بیٹر لائف اسٹائل میں آپ لوگ رہ سکیں. جی میں ایک چیز ایڈ کروں گا یہاں اسی زمن میں کہ دیکھیں سب کا تو یہی ذہن ہوتا ہے, آنے سے پہلے خیال ہوتا ہے کہ وہ ٹورانٹو آئیں, لیکن آپ یہ چیز بھی دیکھیں کہ کینیڈا سیکنڈ لارجسٹ کنٹری ہے پوری دنیا میں رشیا کے بعد. تو ادھر ٹورانٹو کے علاوہ یا انٹاریو کے علاوہ بہت سی پروونسز ہیں جہاں آپ بہت پراسپر کر سکتے ہیں, بہت آپ کہہ لیں کہ آپ کی بہت ترقی ہو سکتی ہے, بہت خوشحالی آ سکتی ہے, جس میں سے ٹاپ پر اس وقت البرٹا جا رہا ہے. آپ البرٹا جائیں, کیلگری, ایڈمنٹن, جہاں کہیں بھی آپ کو البرٹا میں جاب ملتی ہے, وہاں گھر لینا آسان ہے, وہاں ادھر کا ہیلتھ کیئر بہتر ہوگا, ادھر کی جاب مارکیٹ بہتر ہوگی. تو جیسے البرٹا آپ کو بتایا, اسی طرح آپ کے پاس BC کے بھی کچھ ایریاز ہیں, اسی طرح نووا اسکوشیا ہے, اور یہ جو ہماری ایسٹرن پروونسز ہیں ادھر کینیڈا میں وہ ہے. تو لازمی انہیں کنسیڈر کریں. آپ کو ہرگز نہیں روکا جا رہا ہے اس ویڈیو کی مدد سے کہ ٹورانٹو نہ آئیں. ٹورانٹو اگر آپ کا کوئی سیٹ اپ ہے یا آپ سمجھتے ہیں کہ آپ کو آنا چاہیے ویڈیو دیکھنے کے بعد بھی, تو ضرور آئیں. لیکن یہ نہ سمجھیں کہ بس ٹورانٹو ہی کینیڈا ہے, کیونکہ کینیڈا بہت بڑا ہے اور پاکستانی کمیونٹی, اوور آل کلچر, اسلامک کلچر ہے, بہت ساری ایسی سٹیز ہیں جہاں آپ کو مل جائے گا. تھینک یو سو مچ, تھینک یو فار واچنگ آور ویڈیو. اللہ حافظ. شکریہ, اللہ حافظ.